लायलीतल्या उसळून उजान पडले कितें करचें कांय सजमना बारीक बारीक कितें जोडटाली तें बंद जालें आतां मोडूंक पासून कांय मेवना आमच्या बायल भुरग्यांक कशें पोसपाचें तें एकलोच आमचो देव जाणा सगल्याच्या जिवाचे सारके हाल जाले दुयेंस येवन तें कोरोना कितलो सायबा लोक मरून गेलो काळजाक आमच्या धोको बसलो दिसले संसार सोंपत येयलो चिंतून आमचो जीव पासून दिलो सरकारान सगल्यांक मारलो उलो घरांतूच रावपाक उपकार मागलो शेजारचो मिंगेल भायर सरलो बाजारांत पावतच पुलिसांनी बरोच थापायलो सगलीं घरांतूच बंद उरोन आमी थोड्यांक आमकां बऱ्याक पडले बायलो दीस पेज मातशें उणें जावन जोडलेले थोडे बडसांत उरले थोडे दीस पोटी गिरास जोडटाले बाबडे काम ना जावन बेकार उरले उपाय ना जावन उपाशी रावन गोरी बाबडे दुकानी रडले लॉकडावन म्हाका जाल्या बऱ्याक पडटा बायल मुगेली आतां रांदूंक शिंगता युट्यूबाचेर तें डावनलोड करता बिरयानी फ्रायड रायस रांदून घालता मोबायलाचेर चोन पीठ कालयता म्हाका आनी भुरग्यांक बजें हावयता बरें रुची जेवण आतां घरान शिजता मोग करूंक पासून आतां उमेद येता कितले आमचे गोंयकार भाव बायल्या गांवान काम कोत्ताले फामिलीक पोसूंक जाय म्हूण आपलें घरदार सोडून गेलोले थोडे लंडन थोडे अमेरिका थोडे गल्फान थोडे भोवतीर आसले कोरोना व्हायरस सगल्याक शिगडोन गेलोले तेतून सोर उरले सायबा हात जोडून मागता आमी सगलीं आमी रावन गाराणी पुता लागीं मागोन निवार सायबिणी हे संवसाराची तूच गे राणी सोरपोट पडून आमी सगल्यांनी दूग दवरून आमच्या काळजांनी हे दुयेंस सायबा कर तूं कमी तुझ आमच्या जिविताचो दोनी